विद्यारंभे विभागे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत् अभिसिद्ध्यार्थसिद्ध्यार्थं पूजितो यासुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमंगलमांगल्यं शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते तदेव लग्नं ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते देवं स्मरामि लाभस्तेषां यस्तेषां कृतस्तेषां पराजया येषां निवरस्यामो हृदयस्थो जनार्दन यत्र योगेश्वरः कृष्णः यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवानीतिर्मतिर्मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वेष्वारम्भकार्येषु प्रयस्ते भुवनेश्वरा देवासि सन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशां च जनार्दन विश्वेशं माधवं तुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीभुवान् गङ्गां भवानी मणिकर्णिका वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थ सिद्धये अस्ते गन्धाक्षत पुष्पाणि गृहीत्वा संकल्पं स्मरेयुः